तो नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, स्वागत है मोर एंजल साहू व्लॉग म। तो आज हमर यहाँ माँ बनावत रहिस हे सेवई, और सेवई बनइस हे सबले पहले कढ़ाई म रहिस हे, ओम तेल डालिस हे, तो तेल बहुत ज़्यादा गरम हो गइस, ओकर बाद डालिस ओमे सेवई, और सेवई ला अच्छा तरह से भूंजिस, अउ ए साइड अच्छा से कूटे बर राखे रहिस हे लौंग इलायची, जो कि ओला अच्छा से कूट दिस हे। ओकर बाद सेवई ला अच्छा तरह से भूंजिस हे, जो सेवई अच्छा तरह से लाल के होत ले भुंजा गे रहिस हे, देख सकथो आप मन ह। अच्छा मध्यम आंच में ओला लाल के होत ले भुंजिस, ओमे डालिस हे लौंग इलायची, जो कि ओला अच्छा से कूटे रहिस हे कूटना में, ओला डालिस हे। फिर ओला अच्छा से मिक्स करिस हबे हे। मिक्स करे के बाद आप मन ह वीडियो के माध्यम से देख सकथो, हमर सेवई ह अच्छा तरह से लाल के होत ले भुंजा गे हेबे हे। ओमे फिर ऐड करिस हेबे हे पानी, थोड़ा से डालिस हे पानी, काबर कि ओमे शक्कर डालना रहिस हेबे हे। फिर शक्कर अपन स्वाद अनुसार आप मन ह डाल सकथो। हमन ला एकदम मीडियम खाथन शक्कर, वही कारण हमन ह कम शक्कर डालेन। अउ आप मन अपन स्वाद अनुसार शक्कर आप मन ह जैसे डालना है वैसे डाल सकथो। ओकर बाद अच्छा शक्कर घुले के बाद ओमे डालिस हे पानी, पानी थोड़ा से, पानी और दूध ला एक साथ डालिस हे, काबर कि ओमे अच्छा से मिल सके। ओकर बाद दूध ला डाल के अच्छा से मिक्स करिस हेबे हे। देख सकथो आप मन ह, अच्छा से माँ ह मिक्स करत हाबे हे अपन हाथ म। और गैस के फ्लेम ला मध्यम आंच में राखे रहे हावहन, तो हमन मध्यम आंच में राख के पका हावहन, ताकि अच्छा से पके और सेवई अच्छा तरह से बन के तैयार हो सके। और मैं ह सेवई ला काबर नी बना हो, काबर कि मैं ह रोज के दाल चावल बनाथो और कुछ स्पेशल बनथे ना हमर यहाँ, तो हमर यहाँ माँ ही बनाथे। सूजी, सेवई, पूड़ी, सब जो भी बनथे ना घर में पकवान, तो अक्सर माँ ही बनाथे। और हमर यहाँ सेवई के साथ खाए बर रोटी, रोटी साथ खान हमन सेवई, तो रोटी आटा गूंथ के राखे रहिस हेबे हे माँ ह, तो आटा अच्छा 5-10 मिनट राखे के बाद माँ ह रोटी बेलिस हेबे हे। देख सकथो, रोटी के आकार बहुत ही अच्छा, बेलनाकार, मस्त गोल गोल रोटी बन के तैयार हो चुके हेबे हे। ओकर बाद सेवई ला एक साइड, सेवई मध्यम आंच में जो पकाए बर राखे रहिस हे ना, ओला दोनों ला साथ में एक साथ पकात रहिस हे माँ ह। तो गैस ला चालू करिस हेबे हे, एक साइड पकात रहिस हेबे रोटी और एक साइड पकात रहिस हे सेवई। दोनों ला अच्छा से मध्यम आंच में पकाए के बाद देख सकथो, सेवई ला भी देखे और रोटी ला भी देखे, काबर कि सेवई अंदर में चिपके मत, यही कारण से सेवई ला बार बार खोए और अंदर में चिपक जतिस ना, फिर वो ह पूरा अजीब से हो जतिस। तो यही कारण से बार बार सेवई ला खोए लगे और ए साइड म रोटी ला भी देखत रहिस माँ ह। और मैं वीडियो बनाए के काम करत रहे हेबो हूँ। मोला वीडियो बनाए में बहुत अच्छा लगथे, व्लॉग भी बनाना चाहिए ना। तो एक साइड रोटी सेका के दूसरा साइड पलटाइस हे, दूसरा साइड पलटाए के बाद भी वो अच्छा तरह से सेकाई हो गे रहिस, तो माँ ह रोटी ला फुलोए के कोशिश करिस हे, पर पहला रोटी नहीं फूल पाइस हेबे हे। फिर कोशिश जारी रहिस हे, पर भी रोटी नहीं फूल पाइस हेबे हे। लेकिन जो भी हो, माँ के हाथ के स्वाद अलग ही होथे। और रोटी ऐसे नहीं है कि रोटी ऐसे रहिस हेबे हे, मस्त पके रहिस हे, रोटी भी अब नहीं फूलिस, वो अलग बात है। तो रोटी बन के तैयार हो गए, पहला रोटी हरे ये ह। ओकर बाद में देख सकथो, मस्त फुलोत हे, दोनों बाल अच्छा से सेकाई करिस हे। ओकर बाद में सेवई भी डबके के चालू हो गए हेबे हे। मस्त डबके के चालू के बाद ओला हल्का हल्का खोइस हेबे हे। ओकर बाद में देख सकथो सेवई कैसे हेबे हे, कैसे बने हे तेला। और रोटी, सेकंड रोटी हरे, तो एला देखो आप मन ह कि रोटी कैसे फुलिस हेबे हे। मस्त रोटी अच्छा गोल बने हेबे और मस्त फूले हेबे हे। तो हमर सेवई ह तो बन के तैयार हो चुके हे, देख सकथो आप मन के बीच में राख चुके हेबो ह। और हमर यहाँ उस्ताद ह जो भी बनथे तो सबले पहली हमन ह, हमर घर के एक लड्डू गोपाल हे, एला पहली भोग लगाथन। तो आप मन ला सेवई पसंद है कि नहीं, वीडियो में बताहू और मोर चैनल ला लाइक करो, शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।